त जय जोहार संगवारी हो, आज मैं ह आए रहे हों कंप्यूटर सेंटर, अउ कंप्यूटर सेंटर मा हम दोनों भाई ये दे, एहू ह कर मेछा दाढ़ी बन गए हे, चिकना मत समझना हे। हो, देखा, एल पकड़े भाई कैमरा ला, अब हमन ह रास्ता मा भाई बड़ घाम करत हे भाई, पंचा उंचा कुछ नहीं धरे हवन। अपने अपन ला दिखाना है कि दूसरा ला दिखाना? नहीं, रोड ला दिख। हाँ, ये कर लो पहले। बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे। त संगवारी हो, अब्बड़ सुरता आथे तुहार मोला, तभे अत्ता वीडियो बनात हंव, वरना सुरता नहीं आती त नहीं बनात हंव, सच में। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I am telling you. त अभी मोला कुछ पैसा निकालना है, वो पैसा निकाले के बाद हमन ह जाबो सीबी में, भाई, सीबी मोबाइल वाले भाई में फिर से, कि काबर कि मोर केबल में दिक्कत आ गई, वारंटी वारंटी रहिस यार, ओकर जात हंव, ओला चेंज करवाहा हंव। पहले तो पैसा निकालथन यार। ठीक है, हाँ, तो आ गए अपन लोग बैंक। गाइस, रहीसी देखना चाहते हो अपना, यहाँ पे देखिए। फ्यूल टैंक, ये है रहीसी। दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास। तो उधर दिखाओ ना यार। ये आ गए बैंक पे। हम छत्तीसगढ़ी में ब्लॉग बनाते हैं भाई। हाँ, छत्तीसगढ़ी में बनाथन, लेकिन अब हाँ, बना कभी कभार हिंदी में बोल देता है। थोड़ा आ जाथे कभी कभी। फील आ जाथे हिंदी में बोले के लिए। हाँ। त जात गाइस, हमन बहुत बड़े धोखा कर डरे रहिसे, गाड़ी में चाबी छोड़ दे रहिसे, स्कूटी में, अउ चोरी होत होत बचे हे। अब ले, रोक दे। त संगवारी हो, हमर यहाँ एक से भीड़ हवय, त हमन ह चलत हन का कहिथे सीबी मोबाइल में अपन केबल चेंज करा ला। ये देख केबल, ये वाले केबल, अउ वो देखो दे वीवो, वो लिखा है भाई, सीबी मोबाइल इलेक्ट्रॉनिक शॉप, मतलब सीबी इलेक्ट्रॉनिक शॉप। एमा चलथन हमन अपन केबल ला चेंज करा, मतलब अभी महीना भर नहीं होय, बट खराब हो गया है केबल हा, त चलथन ओला चेंज कराथन। अउ भाई मोर रसियन भाई, ये देख लो यार, एकदम। रसिया? Yeah. 6000। रसिया से आए, रसियन भाई। चलो, चल। अरे भाई, देखा था, ये चार लाइन रोड बनने वाला है, फोर लाइन रोड बनही है। संगवारी हो, पूरा, मतलब, पूरा जोगा, यहाँ बहुत दूर तक के टूट जाए, दुकान मन हवय, उमन टूट टाट जाए। देखा था, कत्ता बस भाई, देखा। बीच में का बोलते हैं, खामी भाई, नानचक गाँव नहीं रह गए अब। पहली हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। तो बीच में डिवाइडर बनही, हाँ। अगल बगल में बढ़िया लंबा चौड़ा रोड। हाँ। पहली तो गाँव यहाँ बहुत छोटे थे, अब देखो तो यहाँ भाई चक्का जाम हो जाथे भाई। देख बस, उमर ठोका। साला हम ही मन ठोका। त संगवारी हो, पहुंच गए थाना मन हा। भाई, यहाँ हर चीज जो आप मन ला चाहिए, वो व्यवस्था हवय, मतलब मिल जाथे। एकर सेती ज्यादा दूर जाए नहीं लगे। मान ली यही एक ठो जगह है, मतलब माध्यम हरे, जे हमला सब कुछ अच्छा अवेलेबल हो जाथे। तो हम कैमरा ऊपर रख, कैमरा। हाँ, अब चलो संगवारी हो, ये दोनों धड़न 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 जावत चले। सीबी मोबाइल के दुकान के अंदर में आ गए ना। अब हमला कुछ तो काम नहीं है बाकी, बट हवय कुछ कुछ काम, सबो अब बंद करथन, अंदर जाथन। त संगवारी हो, भाई मन के हमन दुकान में गे रहेन, केबल ला बहुत अच्छा तरीका से भाई एक कनिक में चेंज करके दिस हवय, अच्छा अवेलेबल, अउ केबल भी ला हमला अच्छा क्वालिटी के देवत हवय। अउ मोला भाई वीडियो में कल वो दिन बोले रहा भाई, मोला शाबाशी देत रहिस, मोला बड़ा अच्छा लगथे भाई, जो कोई भी अइसना जो मोला, हाँ, फीडबैक देथे, अच्छा लगथे कि कोई इंसान ह मोर वीडियो ल देख के मोर तारीफ करथे त, भले शर्मा जाथंव, बात अलग हे, पर मन खुश हो जाथे यार। दुकान फिर से आगे हम देख के म देखथन का हे, फिर भीड़ भाड़ तो हवय, हाँ, पैसा निकाले के बाद ही दिखाता हूँ। त संगवारी हो, जैसे कि हमन ह बोले रहेन, पैसा निकाल चुके हन हमन ह। पैसा निकाले के बाद हमन ह चलथन अपन, हमला चलना है कहीं और। त भाई, मोर माइक ऑफ हो गे रहिस हवय, शायद तक माइक ऑफ नहीं हो रहिस हवय, यूएसबी हिल गे रहिस, एकर सेती वॉइस आप मन में नहीं आवत हे। त हमन ह, मैं वॉइस कवर देवत हवं एला। संगवारी हो, बस यही आप मन के साथ अब जुड़े रहिहू हमारे साथ। अब मैं चलथों यहाँ से, अपन मन चलबो बोरदरा की तरफ। तो हम निकल गए अब बोरदरा की तरफ। संगवारी हो, अतड़ा में सफर करे के बाद हम बोड़तरा पहुँच गेन। अब बोड़तरा पहुँच गेन त भूख भी वैसी लगत हमला। बहुत टाइम हो गया, कंप्यूटर सेंटर हमन आए रहेन, शायद 9:30 बजे आए रहेन, अउ बज गे रहिस हमला 12 तक बज गे रहिस हे। एकर सेती संगवारी हो, हमन अब थोड़ा बहुत नाश्ता वास्ता करबो यहाँ के होटल में। यहाँ थोड़ा अच्छा मिलथे खामी के बतौर, तो यहाँ खामी जहाँ हम कल खाए रहेन, वो बहुत मतलब हमला बेकार लगे रहिस हे। एकर सेती हमन यहाँ बोड़तरा आए हन खाए ले दरी नाश्ता करे ला। तो संगवारी हो, यहाँ पास मोर भाई ह जो पसंद रहिस हे, बोलिस हे, जो ऑर्डर करिस हे, दू मोबाइल तो फिसल गिस हे। अब ऑर्डर आ गया हमारा, अब बस खाना खाथन, उसके बाद आप मन ला मिलथन हमन संगवारी हो। जगह भाई, आप मन ला खवा दूंगा यार, टेंशन मत लो। देखो, एक कौरा दूंगा, टेंशन मत लो, मोर वीडियो में खुद देखे यार। तो संगवारी हो, आप मन ला मैं मिलता हूँ, ठीक। तो हमारा नाश्ता वास्ता तो हो गए, अब थोड़ा ठंडा वंडा भी पीना चाहिए। तो हमारे दोनों के मूड रहिस कि हमन ह गन्ना रस ही पीथन। तो गन्ना रस पिए बर हम फिर से दूसरा दुकान पे चल देथन। तो यहाँ से गन्ना रस पी के अपन मन अब निकलथन फिर से अपन घर की तरफ। अब बहुत टाइम हो गया, अब नहीं रुकन, अब चलथन अपन घर की तरफ। आप मन ला मैं मिलता हूँ लास्ट में, तब तक गाना एंजॉय करो रोटी। तो संगवारी हो, अभी हमार पूरा सब काम हो गए और काम से हमार खत्म, तो हम चलथन अपन घर की तरफ। अब घर की तरफ चलथन, आप मन ला विदा ही देथन, यही तक से करथन अपन विदा। संगवारी हो, यह आप मन ह मोर वीडियो ला लाइक करहू, वीडियो में कमेंट करहू और वीडियो ला अच्छा शेयर करहू अपन दोस्त संगवारी जेकर संग, और मोला सपोर्ट करते रहा। आप मन से यही निवेदन है और मोर वीडियो देखे बर आप मन के धन्यवाद।